श्रीवासदेव करुणा शिशिरालोकामृता वसेकेन ऊर्जित बहुविध पुण्यं धन्यं श्रीवेङ्कटाचलं वन्दे। बहुलेशेलतलतरुतति तृणगणवीरुद्धरिमर्षकरी योगीयते परिवृतो योगीन्द्रयेशे निवासे वेति पशुपक्षी मृगवनस्पतितृण गुलमलताशिलासुचात्मजनिं यत्राथयन्ति मुनयश्चित्राकारेषु निर्झरेष्वपि चम्पर्वासुदेव एव स्थिरवासं प्राप्य यत्र सररमया चिरमानन्दमुपैति परमानन्दं विहाय वैकुण्ठं मलसङ्कुले कलावपि फलजालानेहि कान्यपीह जना स्वाभीष्टानि लभन्ते यत्र श्रीवासदेव करुणातहो नारायणाचलेऽस्मिन्नाराक्षे स्वामी पुष्करिण्याश्च तीरालये विभान्तं नारायणमाश्रये रमाकान्तम् अञ्जनगिरिशिखरालयमञ्जनरोचिरनेडञ्जनं धाम कञ्जविलोचनमीडे पिञ्जरवाक्षश्रियस्त्विषा किमपि नारायणाद्रिवासं श्रीवासं रमाक्षमावासं हरिमणिगिरिसंभासं सुरुचिरहासं नमाम्यवेतदासम् आश्रितफणीन्द्रशैलं हरिमणिनीलं सुवर्णसंचेलं कमलालोलं नमामि समशीलम् अधरितसुरतरुदानं रक्षितदीनं रजस्तमोहीनं कमलाकृतबहुमानं श्रीनिधिमेनं श्रये श्रिताधीनं सुरगणसेवितचरणं श्रितजनशरणं श्रिताबलाभरणं कर्तुं भवाप्तितरणं कलये शरणं वृषाद्रिवरशरणं वृषशैलशिखरिजातं वारिधिजातालताभिपरिवीतं वन्दे सुपारिजातं विश्वजनेभ्यो वितीर्णफलदातम् इति नावल्पाकं श्रीराजगोपालताताचार्यकृतं श्रीनिवासार्चादशकम्।